भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के हर ताजा खबर सबसे पहले जाने खातिर चैनल के सब्सक्राइब करी और भैया घंटी पर जरूर दबा दी। जी भैया, तो आप सबके बता दी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के भांजा यानी भगीना सुशांत सिंह के एक गाना से जुड़ल रिपोर्ट लेके आयल बनी। जी भैया, आपके बता दी सुशांत सिंह जौन बाने उनके भैया एक देवी गीत रिलीज भइल बाटे आजे, जौना भैया एल्बम के नाम बाटे भैया बेटे का दर्द और गाना के भी नाम बा भैया बेटे का दर्द। जी भैया, ये गाना के लिखले बने भैया अनुपम पांडे जी और म्यूजिक दल बने विनायक जी और ये गाना के गईले बने भैया सुशांत सिंह जी। बेटे का दर्द, जी भैया नाम से ही आप सब समझ सकते नहीं कितना दर्द भरा गीत हुई। जी भैया, आपके बता दी ये साल के देवी गीत में एगो दर्द भरा गीत में ये भी एक बहुत बड़ा दर्द भरा गीत बा। बता दी भैया ये एल्बम में मात्र एक ही गाना बा और ये गाना के बजट लगभग 70,000 के करीब में बा। वीडियो सॉन्ग बहुत जल्द आप सबके बीच आई, जैसे आवेला हुई हम आप सबके बता दें डेट। लेकिन भैया अभी आप सब जान ली कि अभी ये गाना के ऑडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बा, जौन की भी आप सब चल जाए वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पे रिलीज भइल बटे अभी 5-6 घंटा पहले। आप सब जाके जरूर सुनी भैया, बड़ा अच्छा व्यूअर्स जा रहल बा लो, बड़ा अच्छा व्यूज गिर रहल बा ये गाना पर, जौन गाना के नाम बा बेटे का दर्द। जी भैया, सुशांत सिंह बड़ा ही मधुर आवाज में गेल बने। प्लीज भैया आपसे रिक्वेस्ट बा एक बार जाके जरूर आप सब ये गाना के प्यार आशीर्वाद दी। प्लीज भैया आप सबसे रिक्वेस्ट बा, बड़ा ही मधुर आवाज और अच्छा गाना बा, यही से भैया हम आप सबसे रिक्वेस्ट करते हैं एक बार सुनी, आप सबके दिल खुश हो जाए। तो भैया सुनी और यही तरह के ताजा तरीन खबर हमेशा जाने खतरा भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी, घंटी पर दबा दी और ये वीडियो को लाइक करी, शेयर करी और कमेंट बॉक्स में बताई भैया रिपोर्ट आप सबके कैसन लागल।